जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं अउ मोर फ्रेंड मन जात हन स्कूल के तरफ से घूमे बर। मोर जैसे वीडियो बनाए बर मोर फ्रेंड मन घलो देखो अघवा गे हे। इतने हम सब झन बैठ गे हन बस में। बोले श्री अम्बे मात की जय। मोर फ्रेंड ह दो दो ठन मिठाई धरे रहिसे, एक ठन ला मैं चटके हंव अउ मैं खात हंव, मस्त लगत हे। घूमे जात हन कहिके मोर फ्रेंड होगे बहुत खुश अउ मोला मिठाई खिलात हे, तो खिलात हंव मिठाई। एकर सोए के मारे तो कुंभकर्ण भी फेल हे। फाइनली हमन रतनपुर महामाया मंदिर पहुंच गे हन। न सुंदर दिखत हे। उतर गे बस से, अब मैं भी उतरत हूँ अउ दर्शन के लिए बहुत ज्यादा एक्साइटेड हूँ। कितना बड़े लाइन लगे हे, इतना ज्यादा भीड़ हे। दान पेटी में डाले बर तो पैसा नहीं है, लेकिन निकाल लो अइसे लगत हे। अंदर कैमरा अलाउ नहीं है। बाहर से मंदिर इतना सुंदर दिखत हे। हमर दर्शन हो गे कंप्लीट। दर्शन करे के बाद हमन आ गे हन एक ठन पास के गार्डन में। सुबह से हमन कुछ नहीं खा हन, तो जो हमन नाश्ता लाए हन ओला खात हन। मैं तो पराठा रोटी खात हूँ, आप मन ला का पसंद है कमेंट में जरूर बताओ। यहाँ से लेथन हमन प्रसाद, ओकर बाद देखेन हमन ये सुंदर सुंदर फूल। मोर फ्रेंड ह एक ठन फूल ल लीस हे अउ मोला देत हे। हमन अभी खाथन कुल्फी। इमन दोनों झन देथे एक दूसरा फूल अउ दोनों झन शर्माथे। तो मिलथन आप मन ला नेक्स्ट लोकेशन में।